कराची जे सचल ॻोठ स्कूल में आयल बोर मुतासरीन सां डीसी ओभर तारिक चांडियो पहुची मुलाक़ात करे तफ़सील वरिता। SS न्यूज़ जे रिपोर्टर नबी बख्श ख़ासकेली मूजिब उन मौक़े ते डीसी ओभर चयो त बोर मुतासरनि खे अकेलो न छॾियो वेंदो, हर हाल में संदनि वाहुर कंदासीं। हुन चयो त सिंध हुकूमत बोर मुतासरनि जी हर मुमकिन मदद कंदी। उन लाइ सिंध हुकूमत जी हिदायतुनि ते हू मुतासिर कैंप ते आया आहिनि। कराची में आयल मुतासरीन जे मेरिट जी बुनियाद ते मदद कंदासीं। सिंध अवामी सिथ जे सरवाण महर डिबाई रियाज़ खेमटियो ऐं ॿियनि SS न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त बरसाति सबबि पूरी सिंध ॿुॾी वई आहे, पर हिन महल ताईं सिंध हुकूमत सिर्फ़ ऐलाननि ताईं महदूद आहे। पता चला है कि तकरीबन 400 लोग हैं यहाँ पर, ये दो स्कूल्स में जो फ्लड अफेक्टेड एरिया से आए हैं। उनके लिए हमने सबसे पहले तो जो रिलीफ आइटम्स हैं उनका बंदोबस्त किया है, इनके खाने पीने का बंदोबस्त किया है, इनके रहने का बंदोबस्त किया है और इनके जो मेडिकल फैसिलिटीज़ है उनका बंदोबस्त किया है। DHO साहब को मैंने कह दिया है, वो डॉक्टर्स और मेडिसिन के साथ वो आ रहे हैं, वो इनको इंशाल्लाह प्रोवाइड हो जाएंगे। तो समझा सिंध जो सूरत हाल के महशर के कीअं समझजे या करबला के कीअं समझजे उनके लफ़्ज़ में बयान नथो करे सघिजे। तो सॼी सिंध ॿुॾे पई थी ऐं मतिलबु कराची खां सवाइ जेको असांजो लाड़ खां वठी उतर ताईं ऐं सिरो विच इहो सभु मुसलसल बारिश ऐं सच ॻाल्हि इहा अथव त मुंहिंजो पंहिंजो ॻोठ बि ॿुॾी चुको आहे ऐं पंहिंजो ॻोठ अॻे हफ़्ते वियुसि न वञी सघियुसि, पर रातो की बारिश बिल्कुलु कमु लाहे छॾिया। सो मुंहिंजो हिकिड़ो ॻोठ सॼी सिंध मुंहिंजी आहे, पोइ मूंखे पंहिंजे घर जो पंहिंजे ॻोठ जो उल्को कोन्हे, सॼी सिंध जो आहे। सॼी सिंध जी हालत ॾाढी ख़राबु आहे। में जॾहिं धारी आबादकारी ऐं धारियो नस्ल कब्ज़ागीर हिते आया त उन्हनि पंहिंजो ॿिज छटियो आहे। सो सभु सिंध जा पुट बि कोन आहिनि, खोड़ ट्रांसपोर्टर सूअर जा पुट बि आहिनि जेके अहिड़ी हालत में जिते हुनखे ख़ैर कढणु खपे उते हू पंहिंजो नफ़ो था कढनि। सॼी सिंध में इहा अपील कंदासीं त सॼी सिंध तबाह थी चुकी आहे। जेके बि सहंदी वारा आहिनि हिन वक़्तु इन ॻाल्हि खे न ॾिसनि त मां हिन सां ॻाल्हायां थो या नथो ॻाल्हायां या हिन ॻोठ ॾे वेंदो आहियां या न वेंदो आहियां, ख़ुदा जे वास्ते उथी पओ, पंहिंजी क़ौम खे बचायो, पंहिंजा फ़र्द बचायो, पंहिंजा ॿचिड़ा बचायो। ही टाइम असांखे वेहण जो कोन्हे को, ऐं हिन टाइम ते जंहिं वटि जेतिरो आहे वंडे विरछे खाए पंहिंजे माण्हुनि खे कंहिं जॻह ते सेट करे